कैसे बारात हम देखने आई 3 किस्म के बारात बोले कैसन कैसन एगो बारात एगो बर बारात एगो बरबरात पुरस्कार दा बने हमरा के जय हो दूल्हा के चाचा जी पुरस्कार देने हमरा के हार्दिक प्रणाम करते हैं जा साल भर में भगवान रुआ के छोटका बाबा बनाई हैं जरूर। तो बारात तो हम पूरी जिला में केहू के सजल देखबे ना कोई बारात हमारा ब्याह में हमार सजल है पूछी काहे कोनी हो बारात माने का होला बारात सुंदर होखे बरियाती लू आ बोर आनर लंगड़ तो हम पैर से में जो हमार बारात काई बोर बारात कहाई बोर भी राजकुमार ने और सुंदर बाराती भी सुंदरी बोर बारात एगो बारात होली ए जा केहू नहीं खेलो वो बारात जानत नहीं कौना कहे नहीं 12 बजे से समधियो माल मारे लगल एक आध घंट दूल्हो मारने लगा बैंड वाला सांझ ही मार के फिट बड़ा सा ट्रम्पिट वाला झुनझुना हिलाता झुनझुना वाला ऑर्गन पर सांझ ही भैरवी राग घूम दिखा रहा है ये देखिए वही मतलब कि वो हित ना ताइल माल मार के फिट बड़े दूल्हा का देखल खाली तू ही टोपी पहनबो हम पहनो बारात लगाओ भाई गांव में तले दूसरा समय ना देख बारात लगा के नौर नाश्ता कर देलो तो कहलो हो इच्छा देखो तने 2-4 जन के मुड़ी छिलाइल बा नाम पता पूछता तो दोसर गांव दोसर पोस्ट पर तो जल्दी भागो त मोरमो करे द्वार पर बारात लग जाता मालिक का पी के बरतिया लो फूल बा डिस्को डिस्को डीजे बजता और हिला करे डीजे पर आतना मगन बड़े माल मार के कि कुर्ता ऊपर चढ़ गइल बा एहने गौर से डीजे भाई डायरेक्ट लौकता रहे तब कोनो अंतर नहीं खे जनरेटर चलता बैंड बंद हो गइल बा तब जनरेटर भड़बड़ाता नशा में कहता तले के हो बेटी हा पहुंच के आइल चलिए ना नाश्ता कर लीजिए चुप रहो अरे खा के जी ले अपन व्यवस्था डिक्की में दुगो फ्रूटी धइले बनियो बोलियो गानाई शुरू होई लड्डू भैया अभी एगो ब्याह से एगो सुमिरन गाओ तला समियाना में कोना पर जना खड़ा भइल बड़े हो रात भरी है होई भोजपुरी गाओ मर दे बुझा था कि हम इंग्लिश में गाओ तने उनकर ग्रामर कमजोर बा बुझात नहीं खे उनकर जान जाए के आ तले उनकरा बगल में दोसर के वो कोना खड़ा भइल बा दुइये पिक के चिन्हा गोलनु एही से ना देत रहनी दुइये पिक में चिन्हा गोइले हम 6 पिक लेले बनी के को दिक पेले बनी तले दोनों जा से 20 एकर बैटरी लो लिखता उ खड़ा हो या दूल्हा के कुर्सी धइले दर दोनों जना हमर बारात बिगड़े मला साज देवाई अब बाही पर गिर के भूभुन तुर ले खून बिगता रहे रात भर बोलेरो में घुमावल जाता कि जाके वो बंडेज करेला उतरी ना उतरी मत डॉक्टर साहब ने होता में मोबाइल बता